राम राम भाण, सारी भाणां राम राम भाण। एक बै भीत नगर को राजा थो, अर वो राजा बड़ो दुष्ट अन्यायी थो। वो सब कोई सुंदर लड़की दिख्या करदी, उसके साथ शादी करया करदो, अर उसने कोई बहाना तै कारागार में डाल दिया करदो। तो वो राजा बड़ो नकर्मो थो, उसते सब डरया करदा। अर वो भेष बदल की पूरा गाम में घूम्या करदो, अर जो भी उसकी कोई कटदी करया करदो, आगे पाछे ते सुन लिया करदो, उसे ने कारागार में डाल दिया करदो। तो वो यो एक काम करया करदो। उस राजा की बड़ो खराब सुभाव थो, वो प्रजा ने अच्छी ढाल नहीं राख्या करदो। तो एक दिन वो राजा भेष बदल की अर मणियारे को भेष बदल की अर एक नगर में चूड़ी बेचण डगर गयो। चूड़ी बेचण डगर गयो, जाके चौतरे पर बैठ की चूड़ी की दुकान लगा ली अर आवाज लगा दी, "भाई, कोई चूड़ी पहरो।" तो भाई, उस नगर में एक कमला नाम की लड़की रहा करदी, गरीब किसान की, वा चूड़ी पहरण आगी। उसने चूड़ी पहर ली। चूड़ी पहर की नै उसकी सखियां बोली, "हे कमला, तू तो बड़ी सुंदर लागे सै, बड़ी सुंदर चूड़ी पहर ली, तेरे पर तो राजा भी मोहित हो जागो, सुंदर तो तू थी अर इब और सुंदर लागे सै।" तो बोली, "मैं राजा के साथ शादी करूँ कोनी, इसा अन्यायी साथ शादी नहीं करूँगी मैं।" बोली, "वो तो जबरदस्ती कर लेगो, इतनो अन्यायी राजा सै।" कि मैं अलबत्त उसके साथ शादी नहीं करूँ, अगर शादी हो भी जागी तो मैं उस राजा ने सबद सिखा दूँगी, सबद सिखा दूँगी। तो राजा पूरी बात सुने थो, इतनी कह के कमला आपके घर ना आगी। राजा अपने चूड़ी लेके घर ना आ गयो। अगले दिन उसने सैनिक भेज्या कमला के घर ही, आके उसने बंदी बना के ल्याओ महल में। बंदी बना के ल्याया, उसके गाम तै उसके माँ बाप ने लियाया अर कमला के साथ शादी कर ली, जबरदस्ती कर दी। तो कमला का माँ बाप भाई खुशी भी हो रहा अर दुखी भी पा रहा। अर कारागार में लड़की ने डाल देंगा तो लड़की दुख पावेगी, इसते तो गरीब का शादी हो जा, वा अच्छी सै। तो फिर माँ बाप जाण लग गया, जे माँ बाप ने धीरे सी बोली कान में कि मेरी चिंता मत करियो, मैं अपनी जिम्मेवारी खुद झेलूंगी, जो बनेगी वो उसने मैं देखूंगी, मेरी चिंता मत करियो। या माँ बाप ने कहानी कह दी। माँ बाप अपने डगर गया घर ने, अर वा राजा की राणी बन के रहण लागी। तो राजा अपना ब्याना टोहवै भाई, कदसी क राणी ने कारागार में गेरण को ब्यानो पावे। एक दिन राजा बाहर तै आए शिकार खेल की, राणी ने बोल्यो, "पाणी ल्या मेरे लिए।" बोली, "बांदी ल्या देगी, दासी ल्या देंगी महाराज।" कह, "ना, तन्ने ल्याणू सै।" तो बोली, "ठीक सै महाराज।" राणी मीठे स्वरूप में बोली, "महाराज, आप आराम करो, रेस्ट करो, मैं आपके लिए पाणी ल्याऊँ सूं।" तो राणी पाणी ल्याउण डगर गी। राणी ने बुद्धि लगाई, आके राजा कोई न कोई जाल खेलेगो तेरे साथ कारागार में डालण को। पाणी पीण को ले जाएगी तो हाथ धोण को मांग लेगो, हाथ धोण को ले जाएगी तो पीण को मांग लेगो। तो वा या बुद्धि लगा के वा हाथ धोण को पाणी लेगी। राजा ने सोचे, अगर पीण को लियावेगी तो हाथ धोण को बता दिए, हाथ धोण को लियावेगी तो पीण को बता दिए। वा हाथ धोण को लेगी, बोले, "ले महाराज पाणी, हाथ मुँह धोवो।" कह, "मन्ने तो पीण को पाणी मंगाए थो।" कह, "महाराज, पहली बार तो आया सो, हाथ मुँह धोवो अर पाणी दासी लेके आवे सै पीवण को।" राजा ने कोई बहानो कोनी पायो। राजा ने हाथ मुँह धो लिया, पाणी पी लियो। फिर सोची, भैया तो बच गया, तो फिर देखांगा किसे दिन। ठीक सै, तो राजा ने या सोच की और कुछ दिन बीत गया। एक पड़ोसी देश को राजा आ गयो, उसने भेज्यो उसके लिए मिठाई जहर मिला की। उसको पड़ोसी देश को राजा मित्र बन की भेज्यो, बोले कि भाई उस राजा ने मिठाई भेजी सै राजा के लिए मंत्री। वो मिठाई लेके आ गयो सैनिक, बोले, "भाई उसने अंदर आवण दो, आवण दो।" तो राजा तो खुश हो गए, "तेरे लिए तो मिठाई भेजी सै, मैं तो इब्बे खाऊंगो, इब्बे खाऊंगो।" तो राणी ने सोची, कोई जाल सै इस मिठाई में। वो राजा ने तो ज्यों मिठाई को टुकड़ो उठायो, राणी ने मिठाई गिरा दी। राजा क्रोधित हो गयो, बोल्यो, "राणी तन्ने यो के कर्यो? मेरे मित्र ने तो मिठाई भेजी अर तन्ने या गिरा दी। चल तन्ने कारागार में डालूंगो इस कसूर पर।" बोली, "ठीक सै सैनिको, इसने बंदी बना लो।" सैनिक बंदी बनाने लग गया। बोली, "महाराज रुको, मेरो कसूर काढ़ो, पहली जांच पड़ताल करो।" तम बोले, "इस मिठाई ने चेक करो।" कह, "मिठाई को तन्ने के बेरो?" कह, "मन्ने सैनिक के मुंह पर या दिखे थी, मन्ने बेरो पाट गयो, इस सैनिक में की पहचान कर ली मन्ने।" तो बोल्या, "भाई ठीक सै।" तो उसने सैनिक ने सोची, "तू उरे तै भाज ले, तेरी तो पोल लिकड़ेगी, तन्ने बंदी बनाओगो, छोड़े कोनी।" तो ये बोल्या, "भाई इसने बंदी बनाओ और मिठाई ने चेक कराओ।" एक सैनिक बिल्ली ले आए, बिल्ली मिठाई धर छोड़ दी, मिठाई खा ली, बिल्ली मर गई। मर गई तो राजा ने तो सोची मन में, अक राणी ने तो तेरा प्राण बचा लिया, या तो सच में बुद्धिमान सै, या कारागार में क्यां नै डालै सै, फिर भी ले तन्नै तो किसे ब्याना तै या डालणी सै। बोले, राणी तू इब कै तो बच गई, ठीक सै, फिर देखूंगा। बोले, महाराज ठीक सै, जो गलती हो बा मैं ओटूंगी। तो राजा शिकार खेलण डगर गयो। आगे जाके जंगल में जाके सैनिकां नै बोल्यो, आज भाई मौसम बहुत बढ़िया सै, मैं शिकार नहीं खेलूंगो, जाओ तम राणी नै उरै जंगल में ले आओ, मैं उसके साथ सैर करूंगो। तो सैनिक डगर गया, बोले, राणी चाल, राजा बुलावै तन्नै। बोली, मैं नहीं जा। राजा नै बुलावण जो कह दियो, राजा नै नहीं आई। तो राजा आके बोल्या, वा तो नहीं आई। राजा क्रोधित हो गयो, बोले, या बहुत होगी, मेरा आदेश नहीं मान्यो उसने, इब जाके कारागार में डालूंगा। आयो, आके राजा बोल्यो, तेरे में के हिम्मत होगी, मन्नै बुलाई तू आई कोनी, चल कारागार खातर तैयार हो जा। बोली, महाराज बैठो आराम करो। मीठे सुर में बोली के महाराज, जो सैनिक मन्नै लेण आयो, अर तेरी तन्नै कोई निशानी नहीं दी, कोई मन्नै भेद नहीं, कित तम सो कित ना सो, मन्नै कितै ले जा, तो फिर तेरी के इज्जत रह जा, मैं इसलिए नहीं आई। तो राजा बोल्यो के या मेरा सैनिक इसी गलती नहीं करे। बोले, गलती तो तेरे मित्र भी कोनी करे थो, मिठाई में जहर मिला के दे दियो। बोले, ठीक सै, और किसे दिन। बोले, तो इसो सै, तो तू फलाणा नगर की राणी, राजकुमारी सै चंद्रा, उसके साथ शादी कर ल्यावै तू। तो राजा क्रोधित होयो, बोले, मन्नै गुस्सो मत दिलावै, अर मेरे तो शादी करणा थोड़ो सो बाएं हाथ को खेल सै, मैं शादी इब कर ल्याऊँ। बोले, ठीक सै, तू शादी कर ल्या। बोले, मैं शादी कर ल्याऊँगो, तू कारागार खातर तैयार हो ले। बोले, ठीक सै महाराज, मैं कारागार में जाण नै तैयार सूं। तो अगले दिन राजा घोड़े पर असवार होके अर चल्यो गयो। चालदो चालदो कुछ दिन में उस नगर में जा पहुँच्यो। उस नगर में जा पहुँच्यो तो बहुत सुंदर नगर थो। राजा ने सोची, यो नगर इतनो सुंदर सै, तो राजकुमारी चंद्रा तो बेरो नी कितनी सुंदर होगी। तो उस राजकुमारी ने घोषणा कर राखी, जो इस कुएं को पाणी काढ़ के प्या देगो, मैं उसके साथ शादी करूँगी। तो राजा ने घोषणा सुनी, उसने सोची, यो तो बहुत उपाय आसान सै, पाणी तो तू प्या देगो, आसान तो राणी लेके जागो राजकुमारी ने। राजा पाणी प्यावण लाग्यो। पाणी प्याती प्याती सांझ होगी, कोई भीड़ कम नहीं हुई आदमियां की, आदमियां की भीड़ कम नहीं हुई। राजा थक लियो, थक के राजा तो गिर गयो, गिर गयो तो राजा सरीत हार गयो, सरीत हार गयो तो राजकुमारी धोरै राजा ने ले गया। बोले, राजकुमारी, यो सरीत हार गयो, पाणी नहीं प्यायो, सारो देश तिसायो खड़्यो सै, अर यो गिर गयो। तो बोले, भाई ठीक सै, कारागार खातर तैयार हो ले, तो मेरी कारागार में रहणो पड़ेगो। जेल में बंदी बना दियो अर कारागार में छोड़ दियो। छोड़ दियो तो इन्नै कमला इंतजार करा, राजा आया कोनी, बहुत दिन हो गया। तो कमला बोली, मैं राजा ने ढूंढ के ल्याऊंगी। सैनिक साथ लिया। मंत्री ने बोली, जब तक मैं नहीं आऊँ, जब तक मेरो राज चलाणू सै, मैं राजा ने लेके वापिस आऊंगी। तो उस नगर में चालदी चालदी राणी पहुंच गई। राजकुमार बन के उस नगर में गई, उस नगर की घोषणा सुनी। राजकुमारी ने लेकिन बन के राजकुमार को भेष तो गई थी। पाणी प्यावण लागी, फटाफट काढ़र पाणी प्यावै, काढ़र पाणी प्यावै, और सब ने पाणी राजकुमारी ने प्या दियो। प्या दियो तो बोल्या, भाई, यो तो राजकुमार जीत गयो, राजकुमारी धोरै ले चालो। गया आगे राजकुमारी कर बोले, यो राजा को लड़को सै, यो जीत गयो, अर इब इसके साथ शादी करे, के करे, मन्नै ल्या दियो। सो भीतर राजकुमार बैठा दियो, अर राजकुमारी के साथ बतलायो, मैं न्यू न्यू इस राजा ने तन्नै कारागार में डाल राख्यो सै, मैं इसकी राणी सूं, अर ये बात खातर वो आए थो, यो ये काम करे सै, कारागार में डाला सै, किसा गरीब की लड़की की शादी करके। तो बोली, ठीक सै, तन्नै मेरे साथ शादी करनी पड़ेगी। तो उसने शादी कर ली। बोली, शादी की शर्त या सै, जो कारागार में आदमी सै, वह तन्नै छोड़ना पड़ेगा। बोली, ठीक सै। वो राजा छुटवा लियो और कारागार में था, वह छुटवा दिया। राणी लेके राजा ने बोली के, इब मन्नै तू छुटवाए सै, इब तन्नै मेरे नीचे, मेरे आदेश में रहणो पड़ेगो। राजा ने सोची, भाई, कारागार तो लिकड़ेगो, आदेश में तो रह जाइए। बोले, ठीक सै, जो भी कहेगो मन्नै, सजा मन्नै मंजूर सै, मैं तेरे हुक्म में चालूंगो, अर मन्नै इस कारागार में तै काढ़ ले। लेके वो राजा अर वा राजकुमारी अर वा उसकी राणी कमला चाल पड़्या। चालता चालता उस राजा का नगर में आ गया। राजा ने सोची, तेरो तो नगर आ गयो, तेरा तो राज आ गयो, तेरो तो राज सै उरे तो, उरे तन्नै किसकी हुक्म में चालण देगो? कह भाई, मेरो आदेश सै, यो मेरो राज आ गयो, मेरे घर न चालो। बोले, "ठीक सै महाराज, तेरे घर नै चाल पड़ांगे हम तो।" घर नै आ गया, आके घर नै बोले के, "बुलाओ कमला नै।" कमला आगी, भेष बदल के आगी। बोले, "हाँ महाराज, आ गया।" बोले, "देख, मैं कर ल्यायो उस राजकुंवारी साथ शादी कर ल्यायो चंद्रा साथ, अर वा जीत नगर की चंद्रा साथ शादी कर ल्यायो, अर इब तो कारागार खातर त्यार हो ले।" बोली, "ठीक सै महाराज, हो लूँगी त्यार, फेर लेकिन मन्नै न्यू तो बता, के शर्त करके ल्यायो?" बोले, "इसकी घोषणा थी पाणी प्यावण की, अर मैं जीत गयो, अर मैं इसके साथ शादी कर ल्यायो।" बोले, "अच्छो।" राजकुंवारी नै अपणा आण के नै वोए भेष बदल्यो, राजकुंवार बण्यो, अर बोली, "देख, मैं गई थी, मैं छुटावण गई थी, मन्नै पाणी प्यायो सै, मन्नै शर्त जीती सै, अर मैं इस राजकुंवारी साथ बतलाई सूं, अर जद मन्नै इसके साथ शादी करी सै, तू छुटवायो सै, अर ईब बता के ढंग करै, या शादी मैं करके ल्यायो सूं इसके साथ राजा।" जे राजा नै तो सोची, भाई, या तो सच में राजकुंवार बन के जा रही थी। राजा बोल्यो के मेरी तो गलती होगी, मेरै घमंड बहुत थो। बोले के जितनी भी कारागार में तन्नै राणी बणा बणा के डाल राखी थी, वा उननै छोड़, अर जितना बेकसूर सै उननै छोड़, अर आज पाछै अन्याय नहीं करेगो कोई भी, कोई अन्याय नहीं करेगो। बोले के आज पाछै कोई अन्याय नहीं करूँगो, जो भी काम करूँगो वो बढ़िया करूँगो। तो वो अपणा चले गए, राणी तो चंद्रा चली गई भाई अपणे देश में, अपणे नगर में। अर कमला राणी खुशी खुशी के साथ राजा के साथ राणी बन के रही और राणी रही। राजा नै शब्द सिखा दियो गरीब किसान की बेटी नै। या गरीब किसान की और राजा की कहाणी सै। थोड़ी सी भी मेरी कहाणी अच्छी लगे तो लाइक सब्सक्राइब कर दियो। राम राम सबनै।